राम राम तो कर लीजे। तो? थे जितनी भी लुगाई अब तक आई हो, जो सब राम राम ही करती आ रही हो। तो करां कांई? आशाराम। बैठ गो तो ठिकाणे। चलो सुनो मेरी बात। हाँ। थे जितना भी आओ जो ई फूकणी के मायने हल्लो हल्लो क्यों करो छो? चेक करते हैं। ये हल्लो कुण से? थाका दाजी। अरे बावली हो रही छे तू। तो? बढ़िया। हल्लो जी कंपनी ने फोन बनायो ने, जो सबसे पहले फोन को आविष्कार कर्यो। बी कंपनी को जो वैज्ञानिक छो, जिने बनायो छो फोन, बीकी गर्लफ्रेंड को नाम छो हल्लो। ओ। समझ गई? आज के बाद में हल्लो मत करजो। तो कांई हो गयो अगर उकी गर्लफ्रेंड को नाम ले दियो तो? चुप! क्यों? अगर मूं कोई दूसरा की लुगाई को नाम ले दूं तो बेटा की घर में रोळो घाल दे से मेरे तो। अरे तो ली तो लुगाई को ही नाम है। थे ले ल्यो, पण मैं तो गलत रह ना माकली। इसलिए से आज के बाद में इसमें कैसे बोलेगी? कैसे? हल्लो नहीं। तो? जय श्री राधे, जय श्री श्याम। और फिर भी ना हो तो दिनेश, डायरेक्ट बोल दे बगर म्हारो नाम, टेंशन खत्म। पर मेरी बात सुनो थे। हाँ। थे अत्ता दिन का खां गया छा? शंकर भगवान कने। हैं? हाँ, कांई छे? शंकर भगवान कने? सर्दी सर्दी में बड़ा ही राजा। शंकर भगवान कुण सी जगह? कैलाश पर्वत पे। कैलाश पर्वत पे कांई लेबे गया छा? लेबे तो कांई कोन गया, मजबूरी लेगी म्हाने। क्यों? कांई यो राधिका जी, थाने पतो कोनी, देवता के अर म्हाका घरकां के बहुत तगड़ो कनेक्शन छे। कइयां? अर पीढ़ी दर पीढ़ी सूं चालतो आ रियो छे। शंकर भगवान रोजीना म्हाका घरां से एक छाछ राबड़ी खाबा आवै छे। अ झूठा। शंकर भगवान? हाँ। थाके घरे? हाँ। फिर थे अंडे कांई रो रह्या छो? क्यों? बड़े ही रहता। बड़े न रहणो पड़े, अड्डा आपां ने ठई रहणो पड़े छे। पहले सुण कियां छे रिश्तेदार। कइयां? म्हारा डोकरा का डोकरा का डोकरा का डोकरा का डोकरा का डोकरा का, यानी कतरा का डोकरा? अब पीढ़ी को तो मन्ने ध्यान कोनी कड़े सूं चालू होई थी। पण मन्ने तो एक ही बात को ध्यान छे भाई, डोकरा का डोकरा का डोकरा का डोकरा का घनिष्ठ मित्रता थी शंकर भगवान से। अच्छा। अब भाई साहब, शंकर भगवान रोजीना ज्यों ही म्हारो डोकरो खेत में काम करबे जातो, तो छाछ की राबड़ी, छाछ को भर कटोरो यां लेर जाती म्हारा आली दादी। कुण सी दादी? कुण सी? दादा की दादी, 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 दादा। थाकी कांई हुई? दादी की दादी। म्हाके भी दादी हुई। तो बी राबड़ी ने जद जाता लेर, तो दादी तो देर घरां ने आ जाती। अच्छा। और म्हारा आलो दादो और शंकर भगवान बैठ र बी राबड़ी ने खाता। सागे? सागे। एक थाली में? एक थाली में। अब एक दिन की बात के जियां ही बहुत पीढ़ी दर पीढ़ी काम चालतो आ रियो छो। अब भाई म्हाका डोकरा को आयो नंबर, शंकर भगवान आगो राबड़ी खावे, रोजीना खावे। किस्मत की बात देख। कांई गयो? एक दिन आगो यमराज लेर लिस्ट। कुण के कटे? म्हारा डोकरा के नहीं पहुंच गो। अच्छा। शंकर भगवान कांई जी ससुराल जाणो तो के यार, यां कर यमराज आज तू चले जा। अब आया वो लिस्ट लेर आयो, लिस्ट लेर जियां ही यमराज म्हारा डोकरा कने आयो। अच्छा। अर बी लिस्ट ने देखता ही के भैया, म्हारा डोकरा को नाम कांई छे, तन्ने ध्यान छे? कांई? लाद्यो। डोकरा को नाम? हाँ। अरे डोकरा को नाम तो लाद्यो। और? अर बीका बाप को नाम तो ढूंढ्यो। और उका बाप को? हैं? उका बाप को? हेरियो। और हेरिया का बाप को? मन्ने ध्यान कोनी, अतरो ही याद। तो भाया वो लाद्या की जय वो आयो यमराज, और यमराज से राबड़ी पी और छाछ पी गो, राबड़ी खा गो, जो बीने आगी नींद। डोकरो देख्यो जो लिस्ट ने चेक करबे लागो, ता कुण कुण ने लेबा ने आयो छे यो। अच्छा। तो भाया लिस्ट में ऊपरा ही ऊपरा नाम कुण को? म्हारा डोकरा को। गयो डोकरो। डोकरा ने सोची रे के बेटी का बाप आज तो यो लेबे ही आगो। तो वो कांई कर्यो, ऊपरा का नाम ने काट र नीचे ही नीचे लिस्ट में लिख दियो खुद को नाम, लाद्यो। डोकरा को? हाँ। जियां ही यमराज ने चेत होयो, 2-2.5 घंटा पाछर बी लिस्ट ने चेक करके जे के यार, यां से मैं लेबे तो तन्ने ही आयो छूं, ऊपरा ही ऊपरा थारो नाम छो, पण का भी ऊपरा सूं नहीं, नीचे से स्टार्ट कर देता हूँ। तो डोकरा ने ले जावे लागो वो। जी डोकरा ने ले गो यमराज, अर के डोकरा को फोन आयो म्हारे कने। वो टाइम फोन भी चाल गया। अबार की बात है, डोकरो कांई सन 1947 की बात थोड़ी छे, अबार की छे तो। थे तो दाजी का दाजी कर रहा था। नहीं, अबार की बात है, ताजा आज की। अच्छा। जियां ही साहब वो ले जाण लाग्यो, डोकरो फोन कर दियो के छोरा खांचे में। के क्यों? के ये चक्कर पड़ गो भाई साहब, यमराज ले जा रहे उसे। ना। मैं डायरेक्ट फोन घुमायो शंकर भगवान कने। थारे कने नंबर थे शंकर भगवान का? से कोनी के? बताओ। बताबा का कोनी। फिर? मिलाबा का ही छे। अच्छा। जियां ही शंकर भगवान कने मलायो और शंकर भगवान कहे, "हेलो बेटा, क्या चक्कर है, क्या बात है?" अरे मन्ने की मेरे को अमित चौधरी जी के प्रोग्राम में जाणा है, मन्ने की डोकरा को ले गयो यमराज, चक्कर कांई छे? अतरा में शंकर भगवान कहते कि don't worry, not फिकर, not चिंता, मैं अभी भेजता हूँ वापिस। जियां ही डोकरा ने तुरंत नीचे आयो और जब मैं 6 बजे जयपुर से रवाना और हांडा आयो। भाई साहब, बहुत ज्ञानी आदमी चाहिए थोड़ी। अच्छा। हाँ। तने एक बात को ध्यान से? कांई? मैं पीसाळो बण गो। पीसाळा ही पड़ गया? बहुत बड़ा। शंकर भगवान सूं मिलर? नहीं। तो फिर? एक जगह से म्हारे कने बहुत खतरनाक तरीका को प्रपोज आयो। प्रपोज? Offer, offer. अच्छा, ऑफर। ऑफर। कांई को? पीसाळा बणबा को। नौकरी लाग गई कांई? नहीं। तो लॉटरी लाग गई? नहीं। कोई सट्टा खेलो जो? नहीं। तो? ब्याव कर लियो। ब्याव कर लिया? कुण सू कह रह्या छो? तो सू। ब्याव कर लिया? हाँ। कुण से? लुगाई सू ही करे तो और कांई बैल सू करतो? अरे तो मेरी बात सुनो, ब्याव कर लिया, चलो कोई बात नहीं, तो पीसा वाला कियां बण्या? ब्याव में तो बर्बाद हुया करे से। बर्बाद को नहीं हो, स्कीम यही तो समझ कांई चक्कर जो। कांई? जिसू मैंने ब्याव करियो जो, बीने भी कोई दूसरा सु पीसा का चक्करां में ब्याव करियो जो। नहीं समझी? समझ रही छूं। कईयां समझी? उन्ने ब्याव कर लियो। हाँ। फिर आगला को कांई हो? वो सलट गो। और थाकी वा? कुण है? जिसू थे ब्याव करया जा। बीका भी सुणाऊंगा संसार, डट जा, तू शांति राख। एक एक पर पूछेगी, सब बता दूंगा। हाँ। जियां ही ब्याव करियो मैंने, वो आगलो सलट गो प्रॉपर्टी का चक्कर में, मैंने भी ब्याव कर लियो। अर जियां ही ब्याव करियो, अर भाभी सलट गई। अभी गई? भाभी मर गई। फिर मैं ले आयो दूसरी लुगाई। फिर ले आया? हाँ, दूसरी ले आयो ना, पीसा चाह। होवे रोकड़ा, पण जाए डोकरा। पीसा में बहुत ताकत रे जनानी का। आजकल को सिस्टम चाल रह्यो, जो रुपया आला सु ब्याव कर छोड़ूंगा। डट जाओ, देखूं थाने तो। फिर? अब भाया जियां ही ब्याव करियो। हाँ। अरे भाया दूसरी ले आए, पण दूसरी अयां की आगी। कईयां की आगी? एक रुपयो ही खर्च कोन करे, बिल्कुल महान कंजूस लुगाई। अगर कोई मेहमान आ जाए घरां, हाँ। रोटी छोड़र बीने पाणी को नाम कोन ले, भाया पाणी मंगोल को तू जांड सु पाछो। थाने तो दे छे। ना, मन्ने भी कोन दे टाइम टाइम। जसी करनी उसी भरनी। एक दिन की बात बताऊं तन्ने मैं कांई करियो? कांई? मकी कोई महात्मा ने बुलाओ और या धन छे ना धन। हाँ। यो कांई जगह पाप को धन छे। इने नकाळां, मन्ने की कोई महात्मा ने बुलाओ, जो महात्मा ने बुलार मैं महात्मा ने नोत दियो जीमबा भी। अच्छा। तो मैं तो चले गयो कांई, किसे का घर में नमक कोनी, नमक की थैली ले रहा हो, जो मैं तो दुकान पर नमक लेबा चले गयो। हाँ। और बा लुगाई रोबे लाग गई जोर सूं। क्यों? महात्मा जी पूछा, "रे भाई, क्यों रोई?" हाँ। कैसा, ये देख लियो, ये डंडो और या रस्सी धरी छे ने, हाँ। या काम में आओगी। जिसूं रो री छूं। क्यों? हाँ। का आज तक जतरा भी अंडे जीमबा आला आया ना जी, का रोटियां तो खुआओ कोनी रे, रस्सा सूं हाथ पाँव बांध के लठ सूं मारे तो बहुत बुरो तड़कीड़ो। महाराज सोचो रे के बेटी का बाप आपणो भी नंबर यो ही आवलो। जो महात्मा चले गो, मैं ज्यों ही नमक लेर घरां ने आयो और मैं पूछो रे मैं कि वो महात्मा कोड़े गयो? अजी के वो तो सने जो रस्सी रे डंडो मांग रियो जो, जो मैं कि फिर? जो के मैं तो दी कोनी, थाको नाम लियो। और के बेटी का बाप, तो वो महात्मा तो आगे आगे और मैं पाछे पाछे बी रस्सी ने डंडा ने लेर। महात्मा तो सोचो कि भाई बांध बांध ठोक लो यो। हाँ। और मैं सोचूं भाई महात्मा ये रस्सी डंडो ले जाओ, जो मैं कि भी आत्मा शांति हो जाए। फिर? आल वो महात्मा मलबा में कोना रियो। मलबा में ही कोना रियो। एक बात तो कहनी पड़ेगी। हाँ। दुनिया में या तो सुनी छे कि भाई छोरी जने जो कोई पीसा वाला न गदाई देखे छे, पर मोटियार तो कोन देख्या। करा चा ट्राई में भी महात्मा बण बण। अच्छा, मतलब विश्वास कोई कोई कोने। राधिका जी। हाँ जी। राम राम कर लो थाका डिपार्टमेंट। राम राम कोन करूँ, अब तो जयकारो लगवाऊंगी। अत्ती देर सूं कांई गाळां कटवा री थी? मेरो नंबर तो भाई उस तो। लगा ले तेरो नंबर। मेरी झांसी की रानियों, महारानियों, पटरानियों, सीधा सीधा हाथ निकाल लो। अरे कौन सी तो झांसी की रानी? ये जतरी भी बैठी जतरी। ए, सब जाडा में कोकड़ी हो री छे, कां की झांसी की रानियां छे? ओ कोकड़ी, कोकड़ा थाका हो रहा। म्हारा तो महाराणा प्रताप से भाला ले लेर बैठ्या छे। एक गने भी कोन मालो। सुन ले म्हारी बात। थारी झांसी की रानी कने देख छोटी सी तलवार रे छे, और जिसूं एक आंकड़ा की डाल भी कोन कटे। धार। और मेरो महाराणा प्रताप अगर भाला ने काम में ले लियो ने, तो अंडे बैठो बैठो बैंगलोर तक भी कार्रवाई कर देगो। कर तो बताओ कार्रवाई। पहले झांसी की रानी को, हाँ। काढ़ो अपनी तलवार और जोरदार जी करो। एक मिनट, ए दो चार ही ले रही तलवारें, बीच में काई कर रही थे? कौन सी? टेंट पे खंदा दी के किराया पे? अरे नहीं, जो भी जगदम्बा मैया को मानते हो, सीधा सीधा हाथ निकाल लो एक बार। बोलिए जगदम्बा मैया की। काई ध्यान कोन पड़े मान तो। ढोलक मत बजाओ भाई। हो, राम जी महाराज। एक बार और। हाँ। अरे काढ़ लियो। हाँ, उसकी के खाकार है। बोलिए चौथ मैया की। बस, होगो काम। थाका को काढ़ र बताओ। मारे। भूस का। छेड़े ही मत। काई? भाला। आगला ने पैंट कर जंगला को जंग। पैंट कर में ले तो पैंट। उठाओ दोनों हाथ बालाजी महाराज के लिए। कुर्सी वाले। सुन लो, कुर्सी वाला कोन, तुम्हारा को तो छेड़े ही मत। क्यों, कोन छेड़े? थे म्हारी ने क्यों छेड़्या? तू एक बार छेड़ेगी री, मेरे दिन रात छेड़ेगा, ध्यान राख जो मन मत। कोई फर्क कोन पड़े। मुंडी रे। एक बार दोनों हाथ खड़ा करें बालाजी महाराज के लिए। जो सच्ची आत्मा से बालाजी महाराज ने माने छे, वो दोनों हाथ खड़ा करो, और जो आसाराम जी ने मानतो, वो नीचा ही राखो। हाँ, मानने भी ध्यान पड़े भाई। एक बार दोनों हाथ ऊपर, पीछे से लेकर बिल्कुल, और जोर से जयकारा बोल बालाजी महाराज की, बोल शंकर भगवान की, बोल शीतला बाबा की। ओए! शाबाश। शीतला बाबा, शीतला बाबा होया करे छे। अरे। और या गला लारे थे भी पागल हो रहा हो। सुने, जब आदमी को जोश आता है तो ध्यान कोनी रहे कि भाई शीतलो माता है, चाहे बाबो है। तो फिर थे भी लुगड़ी ओढ़ लियो। आइए, thank you.